بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ شوہر پولیس میں نوکری کرتا تھا، مگر ہر ہفتے ایک انجان گونگی لڑکی کو اپنے ساتھ گھر میں لے آتا اور مجھے کہتا کہ یہ پولیس کی خاص مہمان ہے اور وہ اسے حفاظت کی خاطر گھر میں لایا ہے۔ مگر مجھے کچھ عجیب لگتا، کیونکہ ہر آنے والی لڑکی جو اشاروں میں کچھ سمجھانے کی کوشش کرتی۔ ایک دن جب شوہر واش روم میں تھا تو میں جلدی سے اس کمرے میں چھپ گئی تاکہ راز معلوم کر سکوں، مگر تھوڑی ہی دیر بعد جب شوہر کی جگہ ایک لڑکی کو کمرے میں آتے دیکھا تو ہوش اڑ گئے کہ وہ کوئی اور نہیں بلکہ آج پھر سے میرا شوہر ایک انجان لڑکی کو گھر میں لے آیا تھا، جس کے ہاتھ پشت پر بندھے ہوئے تھے۔ معمول کے مطابق اس نے اسے کمرے میں جا کر بند کر دیا اور مجھے کہنے لگا کہ یہ لڑکی پولیس کی خاص مہمان ہے اور اس کی حفاظت بہت ضروری ہے۔ صبح اسے عدالت میں پیش کیا جانا ہے، اس لیے میں اسے یہاں پر لے آیا ہوں۔ خیال رہے کہ کسی کو اس بارے میں کچھ بھی معلوم نہ ہو، ورنہ بہت مصیبت کھڑی ہو سکتی ہے۔ اس کے ساتھ ہی اس کی تلاش میں ہے۔ میں نے سر ہلاتے ہوئے کہا کہ ٹھیک ہے، میں اماں کے ہاں چلی جاتی ہوں۔ تمہیں کسی چیز کی ضرورت ہے تو مجھے بتا دو۔ میرا شوہر پولیس میں نوکری کرتا تھا اور وہ ایک اہم عہدے پر فائز تھا، اس لیے مجرموں کی حفاظت کے حوالے سے وہ ہمیشہ سے ہی بہت حساس رہا تھا اور ہر ہفتے وہ ایسا ہی کرتا تھا۔ جس خاص مجرم کو عدالت میں پیش کرنا ہوتا، اس کی حفاظت کے پیش و نظر ایک رات پہلے اسے اپنے گھر میں ہی لے آتا تھا اور مجھے خاص تاکید تھی کہ میں اس رات کو گھر پر نہ رہوں بلکہ اپنی ماں کے ہاں چلی جاؤں، کیونکہ میرا شوہر نہیں چاہتا تھا ایک مجرم کی موجودگی میں گھر میں رہوں۔ لیکن مجھے حیرت اس بات پر ہوتی تھی کہ وہ مجرم لڑکیوں کو ہی گھر میں لاتا تھا، آج تک کسی مرد کو گھر میں نہیں لایا تھا، اور ہر ہفتے میں ایک بار تو یہ ضرور ہوتا تھا۔ اور اس سے بھی بڑھ کر حیرانی والی بات یہ تھی کہ آنے والی لڑکی گونگی ہوتی تھی۔ پہلی بار جب میرا شوہر ایک گونگی لڑکی کو گھر میں لے کر آیا تو میں نے کافی ہنگامہ مچایا اور اس سے پوچھا کہ یہ سب کیا ہے، تم ایک غیر لڑکی کو گھر میں کیوں لا رہے ہو؟ تو اس نے مجھے وضاحت سے بتایا کہ وہ ایسا ان کی حفاظت کے لیے کرتا ہے، اور میری حفاظت کے پیش نظر وہ چاہتا تھا کہ میں اپنی اماں کے ہاں جا کر وہ رات گزار لیا کروں، اور ایسا پچھلے 2 مہینوں سے جاری تھا۔ اسی لیے اب مجھے اس کے معمول پر کوئی حیرت نہیں ہوتی تھی، لیکن میں صرف ایک بات پر چونکتی تھی کہ اس کے ساتھ آنے والی لڑکی گونگی کیوں ہوتی تھی۔ اور کچھ لڑکیاں تو مجھے اشارے میں جانے کیا بات سمجھانے کی کوشش کرتی تھی، مجھے دیکھتے ہی وہ جیسے کچھ مدد کے لیے پکارتی تھی، لیکن مجھے ان کی بات سمجھ میں نہیں آتی تھی۔ ایک دن تو میں نے اپنے شوہر سے پوچھ ہی لیا کہ یہ سب لڑکیاں گونگی کیوں ہیں۔ تب میرے شوہر نے مجھے بتایا کہ میری ڈیوٹی ہی ایسی جگہ پر لگائی جاتی ہے، اب اس میں میرا کیا قصور ہے؟ تو میں بھی مطمئن ہو جاتی تھی، بھلا اس میں شک کرنے والی بات ہی کیا تھی؟ مجھے تو فخر ہوتا تھا کہ میرا شوہر ایک پولیس والا ہے۔ میں تو کبھی سوچ بھی نہیں سکتی تھی کہ مجھے اتنی عزت سے نوازا جائے گا اور کسی پولیس والے سے میری شادی ہوگی۔ میں ایک غریب گھرانے سے تعلق رکھتی تھی، باپ کا سایہ تو بچپن میں ہی سر سے اٹھ گیا تھا، بہن بھائی کوئی تھا ہی نہیں، صرف میری ماں ہی تھی جس نے محنت مزدوری کر کے مجھے پال پوس کر جوان کیا تھا۔ میرے انٹر کرنے کے بعد اماں کو میرے رشتے کی فکر ہونے لگی، مگر ظاہر ہے غریبوں کے گھر رشتہ کون لے کر آتا ہے جہاں سے کوئی جہیز ملنے کی امید ہی نہ ہوتی ہو۔ مجھے تو اپنی شادی ہوتی ہوئی نظر نہیں آ رہی تھی، کیونکہ جو بھی رشتہ آتا تھا وہ لوگ دوبارہ پلٹ کر آتے ہی نہیں تھے۔ تنگ آ کر میں نے BA میں ایڈمیشن لے لیا، اور جب میرے پیپرز ہونے والے تھے تبھی میری ملاقات عمران سے ہوئی۔ وہ اکثر میرے کالج جانے والے راستے پر کھڑا ہوتا تھا۔ شروع میں تو میں اسے نظر انداز کر دیتی تھی، کیونکہ میرے خیال میں وہ بھی ان لڑکوں میں
से था जो गली औरतों में खड़े होकर लड़कियों को ताड़ते हैं, मगर फिर जब मैंने एक दिन इसे यूनिफॉर्म में देखा तो मुझे इसकी असलियत पता चली कि वो तो एक पुलिस ऑफिसर है। तो मेरा सोचने का अंदाज बदल गया। मुझे लगता था कि शायद वो अपने किसी काम के लिए इस जगह पर खड़ा होता है, मगर जब एक दिन उसने मुझे रोककर कहा कि मैं तुम्हारे घर रिश्ते के लिए आना चाहता हूँ, तो मैं तो हवाओं में ही उड़ने लगी। मैं कभी सोच भी नहीं सकती थी कि मैं किसी को यूं भी पसंद आ सकती हूँ। मैंने इसे कहा कि वो मेरे घर पर आकर मेरी अम्मा से बात कर ले। अम्मा को और तो कोई एतराज नहीं था, लेकिन इन्हें ये बात परेशान कर रही थी कि इसका इस दुनिया में कोई भी नहीं, ना माँ बाप, ना कोई बहन भाई। ऐसे कैसे वो छड़े छाट को अपनी लड़की का रिश्ता दे दे। मगर मेरी जिद के आगे वो मजबूर हो गई और मेरी शादी तय कर दी। मेरे शौहर का घर अम्मा के घर से थोड़ा ही फासले पर था, इसलिए मैं जब मर्जी जाकर अम्मा से मिल आती थी और वो भी मेरा हाल चाल पूछने आ जाती थी। और जिंदगी यूं ही चल रही थी। शादी के 1 महीने के बाद उसने अनजान लड़कियों को जब घर में लाना शुरू किया तब मुझे थोड़ा बहुत मसला हुआ, लेकिन फिर मैंने ये सोचकर सब्र कर लिया कि ये सब तो इसकी ड्यूटी का हिस्सा है, मुझे इस पर शक नहीं करना चाहिए। आज भी हस्बे मामूल उसने मुझे यही कहा कि मैं अपनी अम्मा की तरफ चली जाऊं। मैं अपने बैग में जरूरी चीजें रखने लगी और वो वॉशरूम में चला गया। मेरे फोन का चार्जर तो शायद कमरे में ही रह गया था और कमरे में तो इस लड़की को कैद किया गया था। पहले मैंने सोचा कि अपने शौहर के बाहर आने का इंतजार करूं और वहीं मुझे कमरे से चार्ज लाकर दे दे, लेकिन फिर मुझ पर फितरी तजस्सुस गालिब आ गया कि मैं चार्जेस के बहाने कमरे में जाकर देखूं तो सही कि वो लड़की कैसी है जिसको कैद किया गया है। मुझे ये जानने का भी तजस्सुस होता था कि आखिर ये लड़कियां ऐसे कौन से जुर्म करती हैं कि जो इनको जेल की हवा खानी पड़ती है। मैंने दरवाजा खोलकर अंदर कदम रख दिए। मुझे डर भी लग रहा था, लेकिन शुक्र किया जब सामने देखा तो मेरे शौहर ने इसे कुर्सी पर बांध रखा था, यानी वो मुझे किसी किस्म का नुकसान नहीं पहुंचा सकती थी। मैं चार्जेस ढूंढते हुए मुसलसल ऐसे ही देख रही थी और इसकी नजरें भी मुसलसल मुझ पर ही थीं। मैंने इस लड़की से पूछा कि तुम कौन हो, तुम्हें पुलिस ने क्यों गिरफ्तार किया, कि तुमने ऐसा कौन सा जुर्म किया था। लेकिन जब वो जवाब में खामोश रही तो मुझे याद आया कि वो लड़की तो गूंगी थी, वो जवाब कैसे दे सकती थी। मुझे इस लड़की को देखकर बहुत तरस आ रहा था। अपने हुलिये से तो किसी अच्छे घर की ही लगती थी और खासी खूबसूरत लड़की थी। जाने इसने ऐसा क्या किया था कि अब इसे यूं सजा मिल रही थी। मैंने सोचा कि इसने कौन सा मुझे कोई जवाब देना है, तो मैं चार्जर उठाकर कमरे से बाहर आने लगी कि इसी वक्त उस लड़की की आवाज आई तो मैं चौंक कर पलटी। उस लड़की ने मुझे कहा कि अगर तुम जानना चाहती हो कि मैंने ऐसा क्या किया तो यहीं इस कमरे में छुप कर देख लेना कि मुझे किस जुर्म की सजा मिल रही है। मुझे तो यकीन ही नहीं आया और मैंने पूछा कि तुम बोल सकती हो। वो हंसते हुए कहने लगी, अभी तुम्हारे सामने ही तो बात कर रही हूँ, फिर तुम्हें क्यों यकीन नहीं आ रहा। मुझे इसकी दिमागी हालत पर शक हुआ कि ऐसे हालात में वो कैसे हंस सकती है, और मेरे शौहर ने तो मुझे बताया ही नहीं था कि ये लड़की गूंगी नहीं है। एकदम से मुझे इससे खौफ महसूस हुआ और मैं कमरे से बाहर आने लगी कि वो कहने लगी, डरो नहीं, मुझे लगता है कि शायद तुम्हें अपने शौहर की असलियत का मालूम ही नहीं है कि वो क्या करता फिर रहा है। तुम ऐसा करो, इसके कमरे में कहीं छुप जाओ और फिर देखना कि यहाँ पर क्या होता है। तुम्हें तुम्हारे सब सवालों के जवाब मिल जाएंगे। इसकी बातें सुनकर मैं सोच में पड़ गई, क्योंकि कभी कभी मुझे भी ख्याल आता था कि ये जो कुछ मेरे घर में हो रहा है वो किसी तरह से ठीक नहीं है, और मुझे ये भी जानने का इश्तियाक रहता था कि मेरे घर से चले जाने के बाद मेरे शौहर का इन लड़कियों के साथ क्या सलूक होता है। अगर आज मौका मिल रहा था तो मेरा ख्याल था कि मुझे इससे फायदा उठाना चाहिए। मैंने सोच लिया कि मुझे क्या करना है। बाहर आकर मैंने बुलंद आवाज में अपने शौहर को कहा कि मैं जा रही हूँ।
दरवाजा खुला है, तुम बंद कर लेना। लेकिन मैं घर से निकलने के बजाय अपना बैग उठाकर इसी कमरे में आ गई जहां वो लड़की बंधी हुई थी। मैं अलमारी के पीछे छुपकर बैठ गई। मुझे लगा था कि थोड़ी देर के बाद मेरा शौहर कमरे में दाखिल होगा, लेकिन जब दरवाजा खुला और इसके बजाय एक लड़की कमरे में दाखिल हुई तो मेरी आंखें फटी की फटी रह गई, क्योंकि इस लड़की को तो मैं जानती थी, लेकिन ये रात के इस पहर हमारे घर में क्या कर रही थी। 2 माह पहले की बातें मुझे याद आने लगी जब मैं इस लड़की से मिली थी। वो लड़की कई बार मुझे अपने शौहर के साथ नजर आई थी। मैं मालूम करना चाहती थी कि आखिर इसका मेरे शौहर के साथ क्या ताल्लुक है। कई बार मैंने इन दोनों को साथ देखा था, लेकिन पूछने पर हमेशा ही मेरा शौहर मुकर जाता था। तो मैंने यही फैसला कर लिया कि अब मुझे खुद ही इस लड़की की मुकम्मल मालूमात हासिल करनी ही होगी। मैं अपनी शादीशुदा जिंदगी में बहुत खुश थी और मैं नहीं चाहती थी कि किसी लड़की की वजह से हमारा रिश्ता खराब हो। अगरचे मेरा शौहर मुझे यकीन दिलाता था कि इसका किसी लड़की के साथ कोई चक्कर नहीं, मैं इस पर यकीन करूं, मगर जाने क्यों मैं यकीन नहीं कर पाती थी। जितनी बार भी मैंने इसे इस लड़की के साथ देखा, हमेशा वो दोनों मुझे मशकूक ही लगे थे। 2 दिनों में तो मुझे इस लड़की के बारे में कुछ भी मालूम नहीं हो सका था, मगर तीसरे दिन मुझे पूरी उम्मीद थी कि कुछ न कुछ तो शायद पता चल ही जाए। वो अपने घर से निकलकर सीधा बस स्टॉप पर गई थी। मैं मोहतात कदमों से इसका पीछा कर रही थी। बस स्टॉप पर जाकर वो जिस शख्स से मिली, उसे देखकर मुझे बहुत गुस्सा आ गया, क्योंकि आज फिर वो मेरे शौहर से ही मिल रही थी। मुझे तो हैरत हो रही थी कि मेरे शौहर ने आखिर मुझसे झूठ क्यों बोला। वो तो काम का कहकर घर से निकला था, तो इस लड़की के साथ यहाँ बस स्टॉप पर क्यों मिल रहा है। मैंने इसी वक्त अपने शौहर को फोन किया और बातों में पूछा कि तुम इस वक्त कहाँ हो। तो कहने लगा कि मैं और कहाँ पर हो सकता हूँ, अपनी ड्यूटी। मुझसे अपना गुस्सा कंट्रोल नहीं हुआ और मैं भागकर इन दोनों के सामने जा पहुंची और अपने शौहर से कहा, अच्छा तो ये है तुम्हारी ड्यूटी, ये है तुम्हारा थाना। वो दोनों मुझे देखते ही चौंक गए और इनके रंग उड़ गए। कुछ लम्हों के बाद मेरा शौहर अपने आप को संभालते हुए कहने लगा कि मैं ड्यूटी पर ही हूँ, तुम्हें क्या लगा कि मैं यहाँ पर किसी और मकसद के तहत आया हूँ। मैंने इससे कहा कि सुबह जब तुम घर से निकले थे तो तुम यूनिफॉर्म में थे, मगर अब तुम यूनिफॉर्म में नहीं हो। ये सब क्या चक्कर है। मुझे अब तुम पर शक होने लगा है कि तुम मुझे धोखा देने के लिए किसी भी हद तक जा सकते हो। आखिर ये लड़की है कौन? मैंने पहले भी कई बार इसे इस लड़की के साथ देखा था और जब भी पूछती थी, कोशिश की थी, मेरे शौहर ने हमेशा टाल मटोल से ही काम लिया था। लेकिन आज मैं इसकी जान नहीं छोड़ने वाली थी जब तक वो मुझे इस लड़की के बारे में सब कुछ सच सच ना बता देता। मैंने आगे बढ़कर इस लड़की का बाजू पकड़कर झंझोड़ते हुए पूछा, तुम कौन हो और क्यों मेरे शौहर के पीछे पड़ी हुई हो? तुम्हें शर्म नहीं आती एक शादीशुदा आदमी के साथ अफेयर चलाते हुए? वो लड़की घबराकर मेरे शौहर की तरफ देखने लगी। आसपास अच्छा खासा तमाशा लग गया था। मेरे शौहर ने धीमी आवाज में मुझे कहा कि चलो हम घर पर जाकर बात करते हैं और मैं तुम्हें इसके बारे में सब कुछ सच सच बता देता हूँ। मैंने जिद में आते हुए कहा, नहीं, मुझे अभी और इसी वक्त मालूम होना चाहिए कि ये तुम्हारी कौन है। वो सच होते हुए आखिर में बोला कि ये कोई और नहीं बल्कि मेरी बहन है। ये सुनकर पहले तो मैं चौंक गई। बड़ी मुश्किल से मुझे इसकी बात पर यकीन आया। मैंने मशकूक होते हुए कहा कि पहले तो तुमने मुझे इसके बारे में कुछ नहीं बताया। हमारी शादी पर भी ये नहीं थे। तुमने कहा था तुम्हारा इस दुनिया में कोई नहीं। तो अब ये लड़की कहाँ से बहन बनकर आ गई? तो मेरे शौहर मेरे आगे हाथ जोड़ते हुए कहने लगे कि खुदा का वास्ता यहाँ पर तमाशा मत लगाओ। मैं तुम्हें घर जाकर सब सच बताता हूँ। और घर आकर उसने यही कहा था कि ये मेरी सुतेली बहन है जिससे काफी अरसा पहले की नाराजगी चल रही थी। मेरी सुतेली माँ ने बचपन में मुझ पर बहुत जुल्म किए थे, इसलिए जब मेरी पुलिस में नौकरी हो गई तो मैं इन दोनों को छोड़कर चला आया। अब ये मुझसे सिर्फ इसलिए मिलती है कि मैं नाराजगी खत्म कर दूं और इसके घर पर चलकर इसकी बीमार माँ को माफ कर दूं।
اس کی بیمار ماں کو معاف کر دو کہنے لگا، اور تو ایسی ویسی کوئی بات نہیں، اور تم جانے کیوں ہم دونوں پر شک کر رہی ہو۔ ساری بات سن کر میں نے اپنے شوہر سے معافی مانگی تھی اور کہا کہ مجھے معاف کر دو، میں آئندہ تم پر اس لڑکی کے حوالے سے شک نہیں کروں گی، بلکہ میں نے تو اسے کہا بھی کہ تم چاہو تو اسے گھر پر کسی دن دعوت کے لیے بلا لو، مگر وہ کہنے لگا کہ میں نے اسے منع کر دیا کہ آج کے بعد وہ ہم دونوں کے راستے میں نہ آئے اور نہ ہی مجھ سے ملنے کی کوشش کرے۔ وہ بھی واپس اپنے شہر چلی گئی ہے۔ اب مجھے اسے اپنے سامنے دیکھ کر حیرانی ہو رہی تھی کہ اگر وہ اپنے شہر واپس چلی گئی تھی تو اب اس وقت یہاں پر کیا کرنے آئی ہے۔ شاید وہ اپنے بھائی سے ملنے کے لیے آئی ہوگی، لیکن جس طرح سے وہ کمرے کا دروازہ کھول کر اس لڑکی کے پاس آ کر رک گئی، وہ سب کچھ غیر معمولی سا لگ رہا تھا۔ اس لڑکی کا اچھی طرح سے جائزہ لینے کے بعد وہ اسی طرح پر اعتماد انداز میں چلتے ہوئے کمرے سے باہر چلی گئی۔ اس کے جانے کے بعد میں الماری سے باہر آئی تو وہ لڑکی تیزی سے بولی، ابھی تم وہیں پر رہو، ابھی تو تماشا شروع ہوا ہے، ابھی بہت کچھ دیکھنا باقی ہے۔ مجھے سمجھ نہیں آ رہا تھا کہ میرے شوہر کی بہن یعنی میری نند یہاں پر کیا کر رہی ہے۔ میں اس لڑکی کے کہنے پر دوبارہ الماری کے پیچھے چھپ گئی۔ تھوڑی دیر کے بعد میرا شوہر اور اس کی بہن کمرے میں داخل ہوئے۔ وہ اپنی بہن سے مخاطب ہو کر کہنے لگا کہ تم یہ بتاؤ کہ اس لڑکی کی کتنی قیمت مل رہی ہے۔ اس کی یہ بات سن کر تو میرے کانوں سے دھوئیں ہی نکلنے لگے۔ میں کبھی سوچ بھی نہیں سکتی تھی کہ میرا شوہر ایک بے ایمان افسر بھی ہو سکتا ہے۔ کئی بار میں نے اسے نوٹوں کے تھیلے گھر میں لاتے دیکھا تھا، لیکن میں نے کبھی اس سے کوئی سوال نہیں کیا تھا، کیونکہ مجھے لگتا تھا کہ وہ ہرگز بھی ایسا نہیں ہے کہ رشوت لے۔ مگر اب اس کی بات سن کر مجھے اپنا اندازہ غلط ثابت ہوتا ہوا محسوس ہو رہا تھا۔ یقیناً اس سے لڑکی کو چھوڑنے کے بدلے وہ اس کے ساتھیوں کے ساتھ مفاہمت کر رہا ہوگا، لیکن ان سب سے ان کی بہن بھی اس کے ساتھ شامل ہو سکتی ہے، یہ تو میں گمان بھی نہیں کر سکتی تھی۔ وہ کہنے لگی کہ 50 لاکھ تک کی ڈیل ہوئی ہے۔ وہ دونوں باتیں کرتے ہوئے باہر چلے گئے اور میرے تو سامنے جیسے زمین و آسمان ہی گھوم رہے تھے۔ اس لڑکی کی آواز آئی، وہ مجھے کہنے لگی، یہ دیکھ لی تم نے اپنے شوہر کی اصلیت۔ میں نے اسے غصے سے گھورتے ہوئے کہا کہ تم بھی کوئی نیک لڑکی نہیں ہو، تم بھی تو ایک مجرم ہی ہو، اور وہ تمہیں ہی چھوڑنے کے پیسے لے رہا ہے۔ خیر میں اپنے شوہر کو سمجھاؤں گی کہ رشوت لینا اچھی بات نہیں ہوتی۔ اپنے شوہر کے بارے میں بہت کچھ نہیں جانتی۔ تو میں نے اسے کہا کہ میں صرف یہی جانتی ہوں کہ وہ ایک پولیس افسر ہے، لیکن وہ رشوت لیتا ہوگا یہ مجھے آج معلوم ہوا، لیکن میں اپنے شوہر کو سدھار لوں گا کہ وہ ایسا ویسا کچھ نہیں کرے۔ وہ لڑکی کہنے لگی، اچھا تو تمہارا شوہر پولیس افسر ہے، لیکن اس کے ساتھ جو لڑکی ہے وہ کون ہے؟ تو میں نے کہا اس کی بہن ہے۔ مجھے یہ نہیں معلوم کہ وہ یہاں پر کیا کر رہی ہے، ہو سکتا ہے کہ وہ بھی میرے شوہر کی طرف پولیس میں ہی ہو اور مجھے اس بارے میں کچھ بھی علم نہ ہو۔ وہ لڑکی پھر سے میرے اوپر ہنسنے لگی اور مجھے بہت غصہ آیا۔ شاید اسے یقین تھا کہ وہ بہت جلد یہاں سے رہا ہو جائے گی، اس کے ساتھی پیسے دے کر اسے چھڑا لیں گے، اسی لیے وہ اس طرح کا برتاؤ کر رہی تھی۔ میں نے اسے کہا کہ تم جتنا چاہے ہنس لو، لیکن میں تمہیں چھوٹنے تو نہیں دوں گی۔ میں ابھی اپنے شوہر کو جا کر سمجھاتی ہوں کہ وہ تمہیں آزاد نہ کرے بلکہ تمہیں صبح عدالت میں پیش کرے۔ تو وہ لڑکی ایک دم مجھے روک کر کہنے لگی، میری بات سنو، اگر تم چاہتی ہو کہ میں آزاد نہ ہوں اور پولیس کی حراست میں ہی رہوں تو تم پولیس کو فون کر کے یہاں پر بلوا لو تاکہ وہ مجھے دوبارہ جیل میں ڈال دیں۔ میں نے کچھ مشکوک ہو کر اسے دیکھا کہ یہ ایسی باتیں کیوں کر رہی ہے، کوئی بھی اپنے آپ کو پولیس کے حوالے نہیں کرنا چاہتا، تو یہ ایسا کیوں کر رہی ہے؟ وہ لڑکی کہنے لگی کہ اصل میں میرے ساتھی مجھے آزاد تو کروا لیں گے مگر پھر وہ میرے ساتھ کچھ اچھا سلوک نہیں کریں گے، اس لیے میں چاہتی ہوں کہ میں پولیس کی حراست میں ہی رہوں۔ خیر مجھے اس کی باتوں پر یقین تھا بھی نہیں، جو بھی ہو میں نے سوچا کہ اس لڑکی کو تو آج میں آزاد نہیں ہونے دوں گی، اسے دوبارہ جیل میں ہی جانا چاہیے اور اپنے شوہر کو میں بعد میں سمجھا لوں گی، بلکہ اسے پتہ ہی نہیں چلنے دوں گی کہ پولیس کو میں نے کال کر کے یہاں پر بلایا ہے۔ اسے تو یہی پتا ہے کہ میں اپنی اماں کے گھر پر ہوں۔ پولیس کو کال کرنے کے بعد میں دوبارہ الماری کے پیچھے جا کر چھپ گئی، کیونکہ میں نہیں چاہتی تھی کہ میرا شوہر مجھے دیکھ لے۔ اگر وہ دیکھ لیتا تو وہ مجھ پر غصہ ہوتا۔
जबकि मैं तो इसे प्यार से राह रास्त पर लाना चाहती थी। थोड़ी ही देर गुजरी थी कि दरवाजा खुला और मेरे शौहर के साथ कुछ लोग अंदर दाखिल हुए। शायद वो इस लड़की के साथी थे और इसे छुड़वाने आए थे। इन लोगों में से एक ने एक ब्रीफ केस मेरे शौहर की तरफ बढ़ाया दिया और कहने लगा, गिन लो, इसमें पूरे 50 लाख है और ये लड़की हमारे हवाले करो। मेरे शौहर की बहन ने आगे बढ़कर जैसे ही इस लड़की को खोलना चाहा तो मैं एकदम से ही इस बंधी हुई लड़की ने घूमकर इसके पेट में लात मारी। मुझ समेत सभी लोग चौंक गए। सबको यही था कि वो तो बंधी हुई है, मगर जाने कब और कैसे इसने अपने आप को खो लिया था और अब वो एक एक को मार रही थी। मेरे तो हवास काम करना छोड़ चुके थे। ये लड़की वाकई काफी खतरनाक थी, जो अपने ही साथियों को जो इसे छुड़वाने आए थे मार रही थी। इसी वक्त पुलिस का हारन बजा और कमरे में मौजूद सब लोग चौंक गए। इनके बाहर निकलने से पहले ही पुलिस ने धावा बोल दिया था और इन सबको गिरफ्तार करने लगे, जिनमें मेरा शौहर भी था। मगर हैरानी तो मुझे तब हुई जब पुलिस वालों ने इस लड़की को गिरफ्तार नहीं किया। अब इससे ज्यादा मैं बर्दाश्त नहीं कर सकती थी। मैंने अलमारी के पीछे से निकलते हुए कहा कि आप मेरे शौहर को गिरफ्तार क्यों कर रहे हैं? वो भी तो पुलिस अफसर है। आप इस लड़की को गिरफ्तार करें, ये मुजरिम है। और वो लड़की पुलिस वालों की तरफ देखकर कहने लगी, इन सब को लेकर जाएं, लॉकअप में डाल दो, मैं थोड़ी देर में आती हूँ। और मेरी तरफ मुड़कर कहने लगी कि मुझसे मिलो, मैं हूँ इंस्पेक्टर ताशा और अभी तक तुम अपने शौहर को नहीं समझ पाई और वो कोई पुलिस वाला नहीं है बल्कि लड़कियों की स्मगलिंग करने वाले गैंग का हिस्सा है। वो लड़की जैसे तुम इसकी बहन समझ रही हो, वो हरगिज भी इसकी बहन नहीं है बल्कि इसकी साथी है। ये लोग काफी अरसे से लड़कियों को अगवा करते हैं और फिर इनको गूंगा कर देते हैं ताकि वो अपने बारे में किसी को बताने के काबिल ना हो सके। फिर वो इनको महंगे दामों में बेच देते हैं। मैं काफी अरसे से तुम्हारे शौहर के पीछे थी और इसके बारे में मालूमात कर रही थी। मुझे तो ये लगा था कि शायद इसकी बीवी यानी तुम भी इस काम इसके साथ शामिल हो, मगर अभी तुमसे गुफ्तगू करते हुए मालूम हुआ कि तुम तो बहुत बड़ी गलत फहमी में जी रही हो कि वो एक पुलिस वाला है। मैंने अपने आप को पहले से ही गूंगी लड़की जाहिर किया था, इसीलिए लोगों ने मुझे मेरे प्लान के मुताबिक अगवा कर लिया और यहाँ पर ले आए। मैं चाहती थी कि जिन लोगों के साथ ये लड़कियों की डील करते हैं वो भी यहाँ पर आ जाएं और सबको रंगे हाथों एक साथ गिरफ्तार किया जाए। इसलिए मैं अपने हाथ पांव खोलने के बावजूद वैसे ही बैठी रही। तुम अगर पुलिस को कॉल ना भी करती तो मैं अकेली ही इन लोगों के लिए काफी थी और वैसे भी मेरी टीम घर के बाहर आसपास ही मौजूद थी। ये सब सुनकर मेरे जिस्म से तो जैसे जान ही निकल गई कि मेरा शौहर ऐसा भी निकल सकता है। मैं तो इस पर अंधा यकीन करती थी और समझ आ गई कि जिन पर आप यकीन करें वही साबित करते हैं कि वाकई आप अंधे ही थे। मैंने इंस्पेक्टर ताशा का शुक्रिया अदा किया कि इसकी वजह से मुझे सच्चाई का पता चल गया। वो कहने लगी कि अगर तुम यहाँ कमरे में छुपकर सारी बातें ना भी सुनती तब भी तुम्हें सुबह की खबरों से पता चल ही जाता कि तुम्हारा शौहर असल में क्या था। अब आइंदा किसी भी शख्स का हाथ थामने से पहले इसके बारे में मुकम्मल मालूमात करवा लेना कि वो कौन है। मुझे तो ऐसा सबक मिल गया था कि मैं तो अब लम्हे अरसे तक दोबारा शादी करने का सोच भी नहीं सकती थी। मैंने अदालत के जरिए अपने शौहर से खुला ले ली और इसे और इसके साथियों को एक लंबे अरसे के लिए जेल भेज दिया गया।